तो दोस्तों, तोहनी के हम आज एक बात बताए के लिए चाहती जे हम इतना दिन से एक वीडियो बनाए के नहीं पारली। हम प्राय 1.5 महीना तक एक वीडियो अपलोड करे के नहीं पारी। ओकर पीछे एक कारण है। যদি तोहनी ओ कारणटा जाने के लिए खोजो, তাহলে से प्लीज এই ভিডিওটাকে স্কিপ নাই করবা, পুরা দেখবা। যেহেতু तोहनी हमर सब्सक्राइबर लगा, तो तोहनी हमर यूट्यूब फैमिली लगा, तो फैमिली के जाना একটা আমি जरूरी सोचली और तोहनी के जानाली। प्राय दिसंबर महीना से हम मेडिकल अहा जुआ करते ही हमर बहू के लेके, कारण ओकर गा भल नहीं के और ओकर डॉक्टर देखाए के परीक्षा करके गम पुआ गेली जे ओकर पेट में गॉल ब्लाडर हो जाए, माने पेट में पखना हो जाए। ओकर माझे माझे बहुत बेया दर्द उठेला, दर्द से उ रहे नहीं पारेला। तो ओहे रकम एक दिन 11 जनवरी रहे, ओके हम बुधवार दिन रहे, अचानक ओकर दर्द उठले, तो लगे लगे एम्बुलेंस हकाई के ओके मेडिकल ले गली, तो एडमिट कर ली और ऑपरेशन करे के लगी बोल के बोलले। किंतु যখন ওকে থাইরয়েডটা টেস্ট করলে, সেখন থাইরয়েডটা बहुत बाढ़ल रहे। तो डॉक्टर बोलले जे এখন थायराइडটা बाढ़ल है, ऑपरेशन करे के नहीं पड़ाई। तार पीछे हमनी के छुट्टी दे दिले मेडिकल से और थायराइड के दवाई लिख दिले, এটা खाते रहे बोल के। तो प्राय हुआ 11 तारीख से 16 तारीख तक मेडिकल में रहली। 14 तारीखे ओकर ऑपरेशन के डेट फिक्स हो जाए रहे, কিন্তু আকৌ লগে লগে একটা थायराइड के टेस्ट করে দিলি, তথাপিও थायराइड নাই কম রহে আর ওদিনও ওকে অপারেশনটা ক্যান্সেল করা হলে। तो 16 तारीख तो हमनी के छुट्टी दे दिली, हमनी घर आई गेली और दरब भी दे रहे जे এটা खाते रहो बोल के। কিন্তু कई दिन मान पीछे रहल पीछे আকৌ ओकर पेट में दर्द उठले। আকৌ दर्द उठले से कोनो उपाय नहीं पाए के हम प्राय 28 तारीखे ओके मेडिकल लेके गेली, तो वहाँ एडमिट कर ली। আকৌ एडमिट करके सब टेस्ट कर ली, थायराइड टेस्ट कर ली, আকৌ थायराइड बढ़ल बोल के उ थायराइड के कारण से ओ दिन भी ऑपरेशन नहीं होले और प्राय 8 दिन मान रखले। 28 तारीख से 4 तारीखे छुट्टी दिली और काले हमनी के छुट्टी दे है। आज 5 तारीख लगे, आज हम वीडियोटा शूट करो थी। तो वहाँ 8 दिन मेडिकल में रहली। 8 दिन तक हमर घूम भाल नहीं हो। तनी निश्चय हमर चेहरा देख के गम पात है। तो तहनी से एकटाই अनुरोध है जे इतना दिन वीडियो नहीं बनाली बोल के हमर चैनलटा के छोड़ के नहीं चल जाबा। हम चेष्टा करते ही वीडियो अपलोड करे के लिए, किंतु हमर बहू के जिटा अवस्था है ना, ओके छोड़ के हम हिंदे हुंदे जाए नहीं पारो थी। भगवान যদি ভালে ভালে রাখি, ওকে অপারেশনটা যদি ভালে ভালে হয়ে যায়, तो আকৌ हमके वीडियो में देखे के पाबा। तो तहनी से একটা अनुरोध है, तहनियो भगवान से प्रार्थना करबा जे हमर बहू के भाले भाले ऑपरेशन हो जाए और वो ठीक हो जाए। तो এতনাটাই জানাই কাছে তহনি के हम এই ভিডিওটা बनाली। तो এতনিটাই রহে বলে তহনি के যদি ভালে ভালে রही হলে সে আকৌ লগ পাবই। ধন্যবাদ।